ए रानी यूट्यूब लागल वजन तो काहे खाली भाई हमारा स्पेशल एगो आकर बोला कि भैया एगो हो जाए क्या पता है हर की आमा हमा मोजा राइल सैया सरसो फूलाइल हो आरोवे एथिया होलिया आइल रौरा बनी बहरा हो। बड़ा बढ़िया आज से लगा था कि 10 बरस पहले गीत हो यूट्यूब पे गईले मैंने खुशी ककर के साथ का अब बजा लो क्या कमे सर बाबू अरे की आमा हवा मोजा राइल सैया मोहुआ कोती राइल हो। ये डांस है ना आमा मोजा राइल सैया आमा मोजा राइल सैया मोहुआ कोती राइल हो। सरसो फूलाइल हो रोवे चलिया होलिया आइल रौदा बानी बहा। देखो हमनी के मास्टर साहब आइलो कौन बुझाता ठीक नहीं ई चीज होला आज हमनी के जोन साउंड पर गावत नहीं जा आज हमनी के मास्टर साहब हसमुद्दीन जी 501 रुपए के पुरस्कार देने कुछ तो नहीं पर होइबो करी हां गवना करा के सैया बसला सहारिया भाव देखाओ हल बसंत पिया ले लो ना खबरिया गवना करा के सैया बसला सहारिया हल बसंत पिया ले लो ना खबरिया। और क्या रही त मोहलिया सुना लगे गलिया रहुरा बानी भूलाइल हो रही तो मोहलिया सुना लगे गलिया अखिया बालो राइल हो रोवे होलिया होलिया आई रौरा बानी बहरा हो रोवे चलिया होलिया आई रौरा बहरा हो।
लास्ट में का कैसे? उपेंद्र पिया बानी कौन हाल में कटा कटा के सैया भलता तकाल में उपेंद्र पिया बानी कौन हाल में कटा कटा के सैया भलता तकाल में बबुआ विनोद अनुरोध करी सैया सोरहो सिंगार मुरा झाइल हो बबुआ विनोद अनुरोध करी सैया सोरहो सिंगार मुरा झाइल हो रोवे चलिया होलिया आई रौदा बानी रोवे चलिया होलिया आई रौदा निर्गुण में बड़ो ये सब काम मत करो तो बाउर हो जी फिर हाँ आउ आगे चलो लो समय में धरा जी बोलो तो फिर हमारा से बाउर कोनो गायक ना हो तने हटो समय में धरा जी देखियो बियासवा बड़ी चुपगर हो गली में मत धरई हो हर की रोवे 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 एथिया हर की होलिया रे आई देखा पर डांस का होला बताई तारा के कासे कि निर्गुण के प्रोग्राम में तनी हमारा देश आइल बा सरजुग चाचा कुछ बाउर बोल रहे हैं ना हो कहता रहे कि क्वालिटी मौगा मत बेयास हाँ दिने पर दिन तू कम बड़का मौग नहीं कब हो जाए घर बाउर बोल रहे हर की रोवे चुलिया हर होलिया आई हाँ ना तोहरो गुरु देख के खुश होई हन कि बड़ चेला निकलल बा कहते बड़ा मेहरारू बीरा में रोवतिया कैसे रोवतिया ए लड़की अरे की रोवे चुलिया अरे की होलिया रे आई आओ भाव पे आओ रौरा बानी बहरा हो